हर हर नाम चितार आळस निंद्रा नी आणो, के लेते बाबे हर को नाम तेरे किसडो लागे नाणो। जसनाथ जी महाराज शब्द में समझावे, समझावे के हे प्राणी, परमात्मा रो भजन करते धन नहीं लागे। वाह। क्या घसे तेरी जीभड़ी, क्या लागे तोहे दाम, क्या तुझे पंथ निवारणो, क्या बिगड़े तेरा काम। मना मुख राम रटीजे, पड़्यो जस क्यों नहीं लीजे। अरे। संत कहो पड़्योड़ो जस है। वाह। राम जी रो नाम लही तो थारे जीवन रो भलो वेला, और बाकी आळ में हूतो रही नी। अरे। ओ होणो तो हद ही है भाई। परमात्मा रो नाम सत्संग बड़ी दुर्लभ है। 84 लाख योनि रे बाद में मानखो एक बार मिले है, और मानखो जन्म बहुत बड़ो दुर्लभ है। 84 लाख योनि रो चक्कर पूरो वे नी, वाह। जिन मानखे जड़ो जन्म मिले। ठीक। जिन जसनाथ जी महाराज के हर हर नाम चितार आळस निंद्रा नी आणो। वाह। परमात्मा रो भजन करने वास्ते कदी आळ नी लेणो चाहिए। सत्संग में जान पछे आपां हो जावां। वाह। जिना तो संत कया करे, वाह। बहुत बड़ो दुर्भाग्य वे, क्योंकि सत्संग हीरों रो व्यापार वे, और बे तो कोई लूण की दुकान लगा दे नी, वाह। तो ठीक बात नहीं है। हीरा बिकता वे, कोई लूण में पाड़े ठेलो लगा दे, लूण ले लो, लूण ले लो। अरे भाई, ये तो हीरों री बाजार है, हीरा खरीदने वास्ते आया है, ये तो कोई लूण थोड़ी बिकी। तो बी वास्ते संत कह रहा है कि हर हर नाम चितार आळस निंद्रा नी आणो, लेते बाबे हर को नाम तेरे किसडो लागे नाणो। काया एक कमल का फूल लाग पवन किलमाणो, ओदरिये रो कवल चितार तेरे जीवड़े रो कठे ठिकाणो। ते गरवास में परमात्मा कवल किया बीने आखिर याद कर, थारे जीव रो भलो कीकर वेला। 84 लाख जिया जूण भुगतने रे बाद में ई जीवात्मा ने परमात्मा रे सन्मुख जावण रो अवसर मिले। बी टाइम में आ जीवात्मा परमात्मा हूँ कई तरह रा वादा करे। कवल किया किरतार से मन मेलूं नी संसार। अरे भजन करूं भगवान का बांधूं धर्म की द्वार। सुकृत कर हर सिंवर सूं जप सूं सांस सवार। नवमण लेखे आपने दसवें देव दवार। सुणो विधाता वीणती मोय लेख लिख दो किरतार। और जीव परमात्मा ने वादो करे, हे प्रभु, मने मानखे जेड़ो जन्म दे दो, रात दिन थारा भजन करूं, कदी परमात्मा रे सेवण ने भूलूं नहीं। वाह साहब। पर महाराज, ओ जीव है नी, बड़ो लालसी घणो है। ऐसा है। भगवान कह देख, और तने तो अवसर दे रियो हूँ, वाह। पण पौंतर ग्यो नी, तो पाछी हागी 84 तैयार है। जसनाथ जी महाराज शब्द में समझावे के भगवान केवे, पिंड घड़े घड़ गोळ मेल्या गोळिया दिन चारी, के जावो प्राणी खाटण खर्चो सत साचो बोपारी। ओ दरबार धणींगो कहीजे मत हाली जीव अहकारी। वाह। कोई गोळ वास्ते जा चार दिन और भी खेत का धणी बण बैठ जा तो ठीक नहीं है। संत कहे, ओ थाने मानखो जन्म लियो है नी, वो चार दिन को गोळ वासो है, और बी जगह जान पौंतर गयो, परमात्मा रा सेवण नहीं किया, तो पाछी भाई रे हागी 84 तैयार है। पिंड घड़े घड़ गोळ मेल्या गोळिया दिन चारी, जावो प्राणी खाटण खर्चो सत साचो बोपारी। ओ दरबार धणींगो कहीजे मत हाली जीव अहकारी। नव महीना ओदरियो दसवें आयो बाहर, के बाहर आयन गर्भ कियो कुण कायम कुण किरतार। जिते तक वो जीव गर्भवास में हो, ऊंधो लटके हो, रात दिन परमात्मा ने याद करे हो। पण जी टेम में ओ संसार में पैदा होयो, सब चीजां भूल गयो और म्हारी थारी मोह माया में लाग गयो। बी टेम में कोई कह दे रे भाई राम जी रो नाम ले, के भाई थे राम जी ने देख्या के? देखो भाई, आपां ने कोई लोग केवे फलाणी जगह अमेरिका है, फलाणी जगह पाकिस्तान है, म्हारे जेड़ा ने तो कोई कह दे बम्बई फलाणी जगह है, आपां तो देखी कोनी। ना हो। हुणियोड़ी बात करां, मिनख रे हुणियोड़ी मानला तो अपणा धर्म शास्त्र केवे, अपणा गुरु पीरां बतायो कि भाई अपणे मरणे रे बाद में आपां जे परमात्मा रो भजन नहीं कियो, वाह। तो अपणे जीवन री मुक्ति नहीं वेला। लोगां रे हुणोड़ी हूँ तो धर्म शास्त्र और गुरु पीरों के बतावड़ की बात घणी महत्वपूर्ण राखे। अरे। संत केवे, देखो भाई, एक मन होय अलख सरेवो, अंतर ज्ञान अधेड़ो। वाह। काची काया देखन के गरब्यो बंदा, ढाम पड़ेला ढमढेड़ो। वाह। मिटिया किण किण महल सिणाया, मूरख के घर मेरो। अरे नहीं घर मेरो, नहीं घर तेरो, जाय जंगल में डेरो। डेरो। संत के कोई माटी रा ढगला ठावां अर महल बणा बणा धणी राजी वे। हाँ। के सा कोई ने पूछ ले नी, तो कोई मकान बणावड़ो है तो पूछे, सा ओ बंगलो दीहे जको म्हारो है? अरे भला मिनख, थारो कोनी, थारा न बाप दादा न हेंग इत रहता। एक दिन बे हेंग ही जाता रह्या नी। किन राइयां जितरा हुआ राजवी, जिता जमी का दाणा, ओदर में आवट गया सारा न कई राव कई राणा। कई आया हा अर कई गया जकां रो पतो ही कोनी लागो। ओ तो संसार नश्वर है, चार दिन को गोलवासो है। महाराज बतावे, मिटिया खिण खिण महल सिणाया, मूर्ख के घर मेरो। अरे नहीं घर मेरो, नहीं घर तेरो, जाय जंगल में डेरो। ओ तो चार दिन को गोलवासो, आय लियो है डेरो। अजी नी समझो तो मूर्ख के घर मेरो। मूर्ख यूं ही धणाप करन बैठो, ओ घर मेरो है। अरे ओ शरीर तो किराए रो है, चार दिन को गोलवासो है, तो दूजोड़ो धन अपनो कितोक धणी है भाई। तो महाराज जसनाथ जी आ शब्द में समझावे कि बाहर आयन गर्भ कियो, कुण कायम कुण किरतार। पण अभागो जीव है, परमात्मा रे नाम कितो ही वो करे नी तो लेख नी वे तो परमात्मा रे नाम रो 1 रुपयो ही खर्च करणो हारे नी, न परमात्मा रो भजन करणो हारे। जसनाथ जी के पुन्नई उदय नी वे नी, पहल के बोरा हक रा कर्म नी केवड़ावे। देवो जी महाराज एक गुणमाला में लिख्यो के जां भजिया भगवान जां रा देख तमाशा, के गोखों काढ़े गाल में चंद ज्यूं करे प्रकाशा। चंद घोड़ा चंद पालकी संद हर बैसे राव, पढ़िया ने देवो जी के राम भज्यां रा ए परियाण। देवो जी महाराज गुणमाला में आ बात लिखे कि एक बार कोई एक नगर के मों संत आ गया। नगर के पाड़े कोई मोटी नाडी ही और नाडी री पाळ माथे आन महाराज डेरो लगायो। महाराज रे हाथे एक छोटो शिष्य हो, जके रो काम गांव बस्ती में जाणो, बस्ती चेतावणी, आटो मांगन लाणो, गुरुजी ने भोजन कराणो और खुद के आप रे भोजन करणो और पछे लारे बचे जके टाइम में राम जी रो नाम लेणो। पर महाराज चेलो जावे, भिक्षा मांगन लावे, गुरुजी री सेवा करे। अब लारे टाइम राम जी रो नाम लेणो हेंगों दोरो काम है। वो निकमो बैठो बैठो कोई पळको पड़तो देख्यो और गुरुजी ने कहे, गुरुजी, आज आबू रे पाड़ा में बीजली खिवे, आबू रे पाड़ा में खिवड़ी तीजे दिन आई रे। बरसात आई पछे नाडी री पाळ है, इत कीचड़ होई ना, पण हाँ फायदो है कोनी। और गांव रे मूं हालां कोई न कोई सरा मिल जी, बीं में डेरो लगा लां। अब महाराज गुरुजी केवे, बेटा थू परमात्मा रो भजन कर, ए बातां छोड़, एऊं कोई लेणो देणो नी है। पर महाराज वो चेलो भळे बैठो बैठो केवे, बापजी मानो कि नी मानो थारी मर्जी है, पण आज आबू रे पाड़ा में खिवे, हूँ झूठ नी बोलूं। तो गुरुजी बी टेम में दृष्टांत में समझायो, देवो जी महाराज लिखे के बेटा न तो कोई बीजली है न कोई बात है, आ कोई राजा की राणी है, महल में बैठी है, वो झरूंके मुंडो बाहर काढ़ियो, पूनम री रात है जके रे चांदणे हीरा पन्ना पेरुड़ा है नी, बे चमक रिया है। महाराज दृष्टांत में लिख्यो, जां भजिया भगवान जां रा देख तमाशा। ए बेटा, पहल के भोम में परमात्मा रा भजन किया नी, जकां रा तमाशा है। जां भजिया भगवान जां रा देख तमाशा, के गोखों काढ़े गाल में चंद ज्यूं करे प्रकाशा। हे बेटा, राजा री राणी है, गोखले मूं मुंडो बाहर काढ़ियो है और हीरा पन्ना चमके बेटा। जां भजिया भगवान जां रा देख तमाशा, के गोखों काढ़े गाल में चंद ज्यूं करे प्रकाशा। चंद घोड़ा चंद पालकी संद हर बैसे राव, के पढ़िया ने देवो जी के भाई ए राम भज्यां रा परियाण। ए राम जी भज्या जकां री माया है। महाराज जसनाथ जी भी शब्द में लिखे के लेख नहीं वे नी तो परमात्मा रे नाम खर्च करणो हारे कोनी वे। दुनिया तो घणी वे पर परमात्मा रे नाम कोई बिरला ही खर्च किया करे। महाराज जसनाथ जी केवे, नार देवे जद पुरख बरजे, पुरख देवे जद नारी, होते थके लांघण रे गया जां भरिया रया भंडारी। घणा ही हाँ पण लेख नी हो नी, तो 1 रुपयो परमात्मा रे नाम लगाणो हारे नी है। एक बार कोई एक नगर में संत आ गया। आ गया। गांव रे चौवटे में बेरो हो, बेरे माथे कोई महाराज आन धूणी धुकाई। धुकाई। अब महाराज, हाकड़ा बेगा गांव रा बेरो तेवणे गया और देखिया महाराज बैठा माळा फेरे। अब महाराज न तो कोई महाराज रे ओढ़ने कंबळ और न पहनने कपड़ा और जूतिया जका ई फाटूड़ा। गांव गांव दया आई, विचार कियो रे संत है, हमणे गांव में आया है, घणो लंबो भार कोनी, गांव बस्ती रो पुण्य है। 2-2 आना करां तो महाराज रे कपड़ा न हपड़ा न हैंग वेशभूषा हो जावे और अपणे बस्ती रो पुण्य बढ़िया जोरदार हो जावे। गांव रा होच परा और बात करी न उणे बे बाबो ही आ गया। ठीक है। बाबे ने पूछ्यो, बाबा, मैं हेंगाई मतो कियो है, 2-2 आना चंदे रो और महाराज रे बेस करावणी है। के भाई गांव करे ज्यूं गिंवार करे, थे हैंग ही करो तो थाऊं न्यारो हुई कोन। वाह। गांव वाळां ने विश्वास होयो के बाबे ही हां दे दियो जिना हमें ना देवण वाळो कोण है कोन। हां, ठीक है। अब महाराज गांव रा चंदो करणो हरू कियो, हैंगळे 2-2 आना करते करते हमें कह्यो हालां बाबे के। हां। भेळा होन मोटूड़ा टोकड़ती टोकड़ती हैंग भी बाहर रस्ते गया। बूढ़की पूछ्यो रे आज हैंग मोटूड़ा टोकड़ती आना दिए और बात के है? अरे साहब। उजाड़ कर दियो, बात के है? बाबे कह्यो, कोई खेत बिलायो न कोई बात, पर कदी जिंदगी में 1 आनो ही खोटो लगायो कोनी। लगायो। पण आज हमके जीबान उफात गयो और घणा जणा हार हैंगा ही कह्यो नहीं, हां भर लियो, आज 2 आना अने चंदे रा देणा पड़ी। ठीक है। बूढ़की कह्यो रे भोळा हो कि नहीं हो? हां। जीबान में फात्या, थे फात्या, हूं खुली बैठ्यो और अने जवाब हूं आपी देऊं। ठीक है। बाबे ने झोंपड़े में बाड़ दियो, माथे गूदड़ा नाख दिया। बूढ़की जान बगेड़ने माथे ऊभी रही। और गांव रा आया, पूछ्यो बाबो के दे, मन नी वे जिने बस बोली दूजी हुया करे। के थारे बाबे हूं के करणो है? बा मोटी मोटी बातां हुणाई यूं बाबे बात की वीर कोई महाराज का कपड़ा करावणा हार बाबे म्हाने के थे सोरा चंदो करो और कम पड़ जाए तो हूं आप ही करूं और बाकी तो घणो को पड़्यो नी, हीरोड़े पंड जो कोई चंदो बाबे हूं लेणो है और जके आया। बूढ़की कह्यो, हियो फूट्यो थारो और बाबे दोनों को ही। घर वाळा टाबर तो उघाड़ा ऊभा है, थाने बाबा वाळी बेस याद आई है। ठीक है। म्हारे गोडे तो को आज है, को काल है। बाके रे मुंडो तोड़े बूढ़की मन दो न्यागा। एक एक पहियो भळक करां तो हमने 2 आना होते घणो लांबी जेज को लागे। गांव रा भी तो निकळ जावे, ऊपर गंवरां की रुत आवे, हमारा हागी दिन। वाह। रोज गंवर किंगे जे आज फलाणे के गंवर न आज फलाणे के, बूढ़की रोज का ही काम। ठीक है। लुगाइयां कहे टाळ तो रहे नी। कह्यो ए बाई, मऊ थारे हैंग ही मौज है, बेटा, पोता, बहुआं, कमाणिया, घाटो थारे कईं है नी। गंवर उजम क्यों ले नी? वाह। घणा दिन कह्यो जिन बेटी ये लागी, कह्यो बात तो हाची है, पण म्हारे बूढ़ियो मानणो काम दोरो घणो। कह्यो माने के कोई लुगाई है, एक दिन सेवा की तो आदमी तो बापड़ो थोड़ी जेज हूं मान ले। और माने को ना बात कईं है ही कोनी, हाकड़ी सेवा कर जको बाबो तो हां दे दे। ठीक है। बूढ़की स्कीम कीवी, पोता ने कह्यो आज थे एवड़ जो और बाबे ने कह्यो घरे ही आन रोटी जीमे जो। ठीक है। बाबे विचार कियो रे बरस ही लिया रा, अजी तक कदी आ बात ही को की नी, बात के। हां। अब महाराज बाबो घरे आया और बूढ़की रे बा बिछावणी चार दड़ी बिछावड़ी है। वाह। बाजोट ढाळ माथे गेवां की रोटियां पाणी डूबे ज्यूं घी पूरी डूबड़ी। ले। बाबे पूछ्यो, आज रीत घणी कीधी है। हां। के जकार हाथ हुक हुवे नी, बारे हदा ई मौज हुवे, भगवान री दया है, वो धन किंगे काम आए। थारी आज ही जे सेवा नहीं करां नी, तो म्हारे धन काम रो कईं है कोन। आज पछे थारी इयो ही सेवा री दपट उठी। बाबो ही थोड़ा सेका चलू करण ढूका अर बूढ़की बातां हरू करी है। फलाणकी मांगी गंवर है, फलाणकी मांगी गंवर है। बाबे चलू करता के थारे बाप को कह लियो खर्चो पाने लागे। नी, नी, मेरे ही मतो है, म्हारी गंवर उजमणी है। वाह। के यो फूट्यो तेरो 2 आना खातर गांव चौवटे तू नीचो जागूं, एन तन 2000 रुपया लगाणा भावे। म्हारे कोई कोई आज है, को काल है। ठीक है। जिन जसनाथ जी महाराज कहे, सब कुछ होते हुए भी अभागो जीव है नी, कदी लुगाई मतो कर ले, म्हारे आज थोड़नो गंवर उजमणी है तो आदमी ना दे दे, और आदमी रो थोड़नो मतो हो जावे जिने लुगाई ना देण वास्ते तैयार है। जिन जसनाथ जी के नार देवे जद पुरख भरजे, पुरख देवे जद नारी, होते थके लांघण रे गया जंग भरिया रह्या भंडारी। भंडारी। और समय रे हाथे तो ई जीव ने एक दिन रवाना होणो पड़े। वाह। सुरगों सूं जमदूत के भेज्या, बांध लाओ जम सारी। ऊंधा टेरो मार दरावो, छांटो लूण फवारी। उठ मर जेवड़ो थर कांप्यो, छूटो किण उधारी। क्यों छूटे कोई सुकृत किया, क्यों करणी है इनकारी। धर्मराज जी कहे, क्यों तो भाई परमात्मा रो भजन कियो वे और क्यों परमार्थ कियो वे, दो ही रास्ता है, दूजो कोई छूटण रो इलाज नहीं है। महाराज, जिंदगी भर में आपां ना दौड़ करां नी, बीरी दो तरह री पोटड़ी बंधे, एक तो पाप री वे और एक पुन री वे। पाप री पोटड़ी तो आगे जाए जणा घणो दुख दे, पुन आली पोटड़ी वे नी, अरे। बा हाथे हुई वे तो जरूर ही जीव रो भलो वे। तो महाराज के, क्यों छूटे कोई सुकृत कियां न, क्यों करणी के हितकारी, एकन हरि के नाम बिना आभल खंचिया सारी। सारी। के गुरु प्रसादां गुरु गौर करां वचनां, असली ज्ञान बखाणी। बोलिए गुरु गोरखनाथ जी महाराज की, जसनाथ जी महाराज की, मां सती कालदेव की, सनातन धर्म की। बोलिए हर हर महादेव। जय हो। हरि सा, हरि ओम, हरि ओम। वाह दाता, हरि ओम, हरि ओम। होते सके।